नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, आज मैं आप मन ला लेके आए हूँ एक बहुत ही खास जगह, हमर छत्तीसगढ़ के परंपरा से सुसज्जित, और यहाँ के लोकेशन आप मन दिखाऊँ मैं, लोक रंग जो कि अर्जुंदा में है। और मैं आप मन ला देख सकते हो सामने के नज़ारा किस टाइप के लगत हवे तेला। तो चलो आप मन ला मैं यहाँ एंट्री की ओर लेके चलत हवं, यहाँ लोक रंग अर्जुंदा में। आप मन देख सकते हो मस्त, ये दे दोनों तरफ मस्त ये दिखत हवे। और हमन चलथन अंदर की ओर, एला खोल के गेट ला देख सकते हो, मस्त नज़ारा दिखत हे। जहाँ लोक रंग अर्जुंदा लिखाया भी है और एक मूर्ति भी है माता के। जहाँ देख सकते हो मस्त छत्तीसगढ़ के जो कल्चर है, मतलब डांडिया नृत्य टाइप के यहाँ दिखत हवे एक से एक। और ए तरफ भी हवे, ये दे एक से एक दिखात हूँ आप मन ला। और यहाँ अभी एक ठक गाना के शूटिंग होइस हवे, जोगी निर्मोही करके, जेला रिंकी देवांगन जी गाए हवे। और वो लोकेशन कहाँ कहाँ शूटिंग होए, आप मन ला दिखात हूँ मैं यहाँ, आप मन देखू, देख सकते हो ए डहान ये पूरा लोकेशन लोक रंग अर्जुंदा के हरे, ए डहान दू ठन शेर है और छत्तीसगढ़ महतारी के मूर्ति हवे मस्त। और यहाँ ओकर शूटिंग होए रहिस हे, देख सकते हो यही जगह जो है ओकर तस्वीर जो आए रहिस हवे वो वाला है, जेमे आकांक्षा बंजारे हा रोल करे है। यहाँ होए रहिस अभी एक ठो गाना की शूटिंग, जहाँ वो आकांक्षा बंजारे जी जो है वो निकले रहिस हे चिट्ठी पत्री के लिए, यहाँ निकले रहिस हे, जेमे वो गाना की शूटिंग होए, जोगी निर्मोही करके एक ठो गाना है। और आओ आप मन ला मैं अंदर की ओर लेके चलत हूँ, ए डहान देख सकते हो आप, यहाँ मस्त दू ठन मूर्ति बने हुए हैं। और यहाँ देख सकते हो बहुत ही बड़े जगह हरे। और ए तरफ आप मन ला दिखात हूँ स्टेज ला मैं ह, यहाँ भी शूटिंग के एक ठो मतलब जगह हरे, यहाँ रूम बनाए हुए हैं, जहाँ पिक्चर वगैरह या एल्बम वगैरह की शूटिंग होथे। यहाँ देख सकते हो बहुत ही मस्त खूबसूरत लगत हे संगवारी हो। यहाँ आ हो लोक रंग अर्जुंदा में। ए डहान मस्त शंकर भगवान जी के एक ठो मूर्ति बने हो स्टेज में, जो कि बहुत ही मस्त लगत हवे। आप मन भी अगर रील वील बनाते हो, यहाँ पे बहुत सारा रील भी बने होही ए डहान। ए डहान भी देख सकते हो, ये दे मस्त खूबसूरत से कुआं टाइप के बने हुए, मतलब कर्मा ददरिया जो बोलते हैं, सुआ नृत्य यहाँ करत हवे। ये दे मूर्ति के माध्यम से देख सकते हो, यहाँ ये दे मस्त कर्मा सुआ नृत्य करत हवे। ये दे ओकर एक ठो छोटे से झलक आप मन ला दिखाई देत हवे यहाँ। और यहाँ देख सकते हो संगवारी हो, जो नटराज के मूर्ति जो बोलत हव, बहुत ही जबरदस्त लगत हवे। लोक रंग अर्जुंदा के स्टेज में हमन पहुंच चुके हैं। यहाँ देख सकते हो बहुत ही जबरदस्त लगत है नटराज की मूर्ति है। ए डहान ये दे बहुत ही खूबसूरत लगत है, मस्त शंकर भगवान जो कि नटराज की मूर्ति बोलथे ओला। कैसे लगत होही आप मन कमेंट में जरूर बताहू। ये हरे हमर लोक रंग अर्जुंदा में आप मन ला देखे बर मिलही। यहाँ आहू तो जरूर एक बार विजिट करू आप मन। अगर अर्जुंदा आत हो तो एक बार जरूर घूमे ला आहू लोक रंग के मंच में, जहाँ एक से एक प्रोग्राम के भी आयोजन रखे जाथे यहाँ, और बहुत ही खूबसूरत लगत हे, आप मन देख सकते हो। यहाँ आप मन ला देखे बर मिलही एक से एक, अभी देखे हो आप मन मोर वीडियो में। वीडियो आप मन ला कैसे लगिस होही आप मन कमेंट में जरूर बताहू, और एक बार आप मन जरूर देखे बर आहू लोक रंग अर्जुंदा, जो कि अर्जुंदा में हवे। तो ठीक है संगवारी हो, वीडियो आप मन ला अच्छा लगिस होही तो लाइक कर दू, और नहीं करो तो कोई बात नहीं है। तब तक के लिए जय हिंद, जय जोहार, जय छत्तीसगढ़।